पगला गइल बड़ा का तू? ई का कइला हा? अरे जब हम जिंदा बानी तो तोहार मांग कैसे सुनावा? तोरा के केहू तमीज नहीं के सिखौले? ऐसे सिंदूर लगावल जाला केहू के? तू हमरा के ना पहचानलू का? अरे हम अजय हई। एक छापड़ खींच के मारब ना तो झाई खा के एजा गिर जेबा, बुझला? अच्छा तोहार आदत ना सुधरला? तोहरा के याद बा ब्याह के पहला दिन तू हमरा के बहुत तेज से कोहनी मरले रहे। ई बात तो सिर्फ हमके और हमरा पति के पता रहे। तू के बस ये तो हम तोहरा के समझावे चाहत रहनी। अच्छा अब चला ई विधवा के जिंदगी से कोसों दूर। ई 12 साल के अनजान बच्चा हमार पति कैसे हो सकेला? और अगर ये हमार पति नहीं थे तब फिर एके हमरा और हमरा पति के बात कैसे मालूम? का सच में पुनर्जन्म हो?